आज मगही चौपाल के कारवां नेहालपुर बाजार में पहुंच गए है। नेहालपुर बाजार में अगल बगल लोग बैठल हथिन, लोग नीचे बैठल हथिन, कुछ लोग खड़ा होकर हथिन। अपने लोग सोचित होगी कि भाई आखिर ये सब का बात है कि काहे ला बैठल हथिन। तो जी बैनर जो लगल है वो मगही चौपाल के बैनर है। हमनी जो भाषा बोले ही, हमनी मगध में ही मगही भाषा बोले ही, वही भाषा के आज हमनी अपन भाषा के जो हमर माय के भाषा है मगही, ओकरा हमनी धीरे धीरे छोड़ले जाई थी, एकदम छोड़ले का जाई थी कि छोड़ देली है। खत्म हो चुके। हमने बात न करल चाही थी, मगही में बोले में लजाई थी। मगही बोलला पर हमने अपना आप के समझा कि भाई मैंने अनपढ़ जाहिल ही, लेकिन ऐसा कोई बात नहीं है। आज मगही में जो है रोजगार मिलेला शुरू हो गए है। अपने सबके पता न हो कि मगही में भी मास्टर के बहाली हुई थी। जे आज के लड़कन मगही पढ़ी थत उनकर मगही में मास्टर के बहाली हुई थे। अभी पिछला साल आयल हल बीपीएससी टीआरई 4 में 128 गो सीट आयल हल मास्टर के। दुर्भाग्य हल हमारे अपने के कि मात्र 6 गो लड़कन मगही पढ़ल हत और 6 आज नौकरी में हत। अभी फिर बीपीएससी टीआरई 4 में अभी थे 118 सीट। तो मगही अगर पढ़ल रहे तबे तो मगही बहाल होते, बहाल हो गई हमनी। ये हमनी के अपन जो माय के भाषा है, आज हमनी माय के छोड़ के मौसी के खरीदे में लगली। ये वो कहावत हमनी है कि my बेच के मौसी खरीद ली, वही my बेच के हमने मौसी खरीद ले ली है। आज हमने मगही जो हमार भाषा है वो न बोलल चाहिए थी, हमने बोलल चाहिए थी भोजपुरी। हमने दूसर दूसर भाषा बोली थी, हमने बाहर चल जाई, लेकिन अभी बाहर में अपने जेबी या अपने के यहाँ दूसर जगह के लोग अतन, मिथिला के लोग अतन, दूगो मिल गलन तो मैथिली में बतियतन, भोजपुर के मिला तो भोजपुरिया बतियात, लेकिन हमने दूगो मगहिया अगर मिला तो मगही न बोली, लजाई का तो हमरा अनपढ़ जाहिल लोग कहते। ये वो हमनी के तो हमनी के ये जो बात थे अभी हमने अली है अभी यही मगही के भाई गांव गांव घूम के बाजारे बाजार मोहल्ले मोहल्ला घूम घूम के लोग के बतावी थी।